हम सब भाई बहन के, छोटा भाई बहन हमार बानी जे प्यार दे तनी आ जे ना दिले बानी हमरा के प्यार दी। सब लोग के दिल से अपना धन्यवाद। हम रउआ लोग के अभी एगो हम शिव जी के भजन सुनावे हम जा रहल बानी। बड़ी प्यारा छोटा सा रउआ लोग से इतने भर हमार कृपा बा कि हमार वीडियो ऊपर मत फेंकम, रउआ लोग देखम। हम एगो सुनावत तनी। शिष्या कहत तरी, हम त जात रहनी काशी नगरिए में, हम त जात रहनी काशी नगरिए में, शिवजी मिल गईनी शहर बजरिए में, गुरुजी मिल गईनी शहर बजरिए में, हम त गिर गईनी गुरुजी के चरनिए में, हम त गिर गईनी गुरुजी के चरनिए में, दया मांग लिहनी भर के अचरिए में, दया मांग लिहनी भर के अचरिए में, कुछु अपना ला मंगनी कुछु पति जिला, कुछु अपना ला मंगनी कुछु पति जिला, आ कुछु मांग लिहनी अरे बेटावा पतोहियाला, कुछु मांग लिहनी बेटिया दामादवाला। सब कोइला मांगल जाला। कुछु मांग लिहनी हम पोतावा पोतियाला, आ कुछु मांग लिहनी नतिया नतिनियाला। सब कोइला मांगल जाला। ना तो बेटा लगे पतोह ला मांगम तो बेटी रुस जाइए कि देखा खाली अपना बेटवे खातिर मरतिया, हमारा खातिर ना। तो सब लोग लाल मांगल जाला। अरे कुछ मांग लिहनी टोलावा परोसवाला, कुछ मांग लिहनी भाई बहिनियाला। सब कुछ मांगल जाला। शिवजी दे दिहनी भर के अचरिए में, हम त लेके आईनी गोदिया में दाबिए के, लिया के घर में झाड़ दिया था कि सब कुछ पूरा करी हे भोला बाबा। तो इहे गीत बा कि रउआ लोग के अच्छा लागी।